प्रिय मित्र लोग, ई रचना आ ओकर सगरी पात्र जगह आदि काल्पनिक बा आ एह लोक के कवनो व्यक्ति भा चीज से कवनो समानता नहीं खे। ई खाली मनोरंजन खातिर बा। नई दिल्ली में साल 2000 में भई सांझ के 7 बजे दिन के रंग घाम से बदलत एगो सुखद सांझ होत रहे। सड़क पर यातायात के बोझ आपन तोल लेत रहे, लेकिन फिर भी मई के जानलेवा दोपहरिया अहुरी घाम में जवन गाड़ी अपना परिसर में लुकाइल रहे, वो अब पूरा पावर से सड़क पर चलत रहे। टूनामी इंडिया के कार्यालय नई दिल्ली के एगो बहुमंजिला भवन के 13वां मंजिल पर रहे। पहले शाम 6 बजे तक ऑफिस बंद रहे, लेकिन आज ऑफिस में केहू ना बचल काहे कि ओ मंजिल पर अभी तक एगो बत्ती चमकत रहे। कीबोर्ड पर बकबक कुछ देर बाद बंद हो जात रहे। बीच में पानी पी के अपना डेस्क पर पड़ल सिगरेट के डिब्बा खोल के ओमे से एगो सिगरेट निकाल के ओहिजा राखल राख ट्रे पर डाल देत रहे। वो अपना धुन में डूबल लगातार काम करे वाला रहले। बाकिर करीब 2 घंटा बाद वो बक्सा का और हाथ बढ़ा के पागल हो गईलन। हमरा त नाराजगी हो गई। एक तो ऊपर से फक्की कोडिंग अधूरा बा, इहो अब खत्म होखे के पड़ल। आजू एह गेम के कोडिंग पूरा ना भइल त पार्थ राउर होखे वाला बा। कुछ देर बाद वो कीबोर्ड पर वापस आपन अंगुरी चलावे लगले। उनका आपन कार्यक्रम पूरा करे में करीब 2 घंटा औरी लागल। बहुत बढ़िया, तू पार्थ कैले बाड़ू की बात मन ही मन कहत उ एगो लम्हर सांस लेहले आ ढेर देर ले सीधा रहला से तनी आपन गर्दन तानवे लगले जैसे कि ओकरा कुछ आराम मिल जा। कड़ा गर्दन आ पीठ कुछ समय बाद रिलैक्स महसूस करे लागल। तकाला से यक्षिणी के खेल भारत में उपलब्ध हो जाए। पार्थ एक बेर फेर मन ही मन बोले। 26 साल के पार्थ टूनामी भारत के एगो गेम डेवलपर रहले जे एगो बेहतरीन भूतिया गेम बनवले रहले। पार्थ भारतीय पृष्ठभूमि के संगे ए गेम के डिजाइन कैले अहुरी उम्मीद जतवले की एकरा के बढ़िया रिस्पांस मिली काहे की कंपनी एकरा के सार्वजनिक कर देले बिया। पिछला 2 साल से पार्थ जी के मेहनत आजू पूरा हो गईल बा। पार्थ कलाई ऊंच उठा के बाईं और गर्दन मोड़ के समय देख ले। रात के 12 बजे हो गईल रहे। पार्थ आज रात के ऑफिस में सुते के फैसला कैले। उ लिफ्ट से उतर के कुछ खाना आ 2 गो सिगरेट के डिब्बा खरीद के फेरू से 13वां मंजिल पर अपना ऑफिस आ गईलन। खाना खैला के बाद एक बार फिर से खेल चेक कैला के बाद बहुत रात तक जागल रहे के पड़ल। सब कुछ पुष्टि कैला के बाद आधा रात के करीब 2 बजे कुर्सी पर सुत गईले। रात के सन्नाटा धीरे धीरे दिन के शोर में बदल गई। बाकिर सवेरे ऑफिस में एगो अजीबोगरीब नजारा देखे के मिलल। जबना से सभे घबराहट में रहे काहे कि ओहिजा पार्थ भाटिया के विकृत लाश मिलल रहे। आ कहानी के देवालन पर भी एगो बहुत अजीब बात दर्ज रहे, जवन यक्षिणी शब्द के जगह पार्थ के खून से लिखल रहे। ए हादसा से सभे हैरान रह गए आ आजू एह खेल के लॉन्चिंग टार दिहल गए। ध्यान देवे वाला बात ई रहे कि दरवाजा भीतर से बंद रहे का ए हत्या कवनो अनजान शक्ति से भइल रहे। सच्चाई चाहे जवन होखे, टूनामी अपना एगो सबसे कुशल डेवलपर के जान गवा देलन। केहू ना सोचले रहे कि 60 करोड़ रुपया पर पानी ऐसी वापस बह जाए। यहाँ कंपनी के सभे मार्केटिंग समेत कुछ ना कर पवलस काहे कि पिछला 1 साल से पूरा उत्साह से गेम के विज्ञापन दिहल जात रहे। फिर कई दिन सोचला के बाद कंपनी एकरा के औरी उत्साह से लॉन्च करे के सोचलस। काहे कि अगर मामला के दबावे के रहे तो उहे एकमात्र संभव रास्ता रहे। मशहूर टेलीविजन स्टार ऋतुराज आ फाल्गुनी के साइन कैल गए।
लॉन्चिंग इवेंट खातिर एगो स्क्रिप्ट लिखल गयल जवना में एकर शूटिंग असम के ब्रह्मपुत्र नदी पर होखे वाला रहे काहे की पार्ट ए डिजाइन के खेल के बैकग्राउंड में रखले रहले। कंपनी मूल गेम के मुताबिक सब कुछ कईलस काहे की उ लोग के सिर्फ अपना प्रोजेक्ट से चिंता रहे। जब तक सब कुछ भइल तब तक करीब 4 महीना बीत गईल रहे। टूर्नामी के पूरा चालक दल आ इवेंट मैनेजमेंट टीम असम चहुप गई। पूरा शूटिंग रात के 2 बजे के सन्नाटा में करे के रहे ताकि खेल के हॉरर थीम कम ना होखे। ऋतुराज एगो गेमर बन गईलन जे खेल खेलत घड़ी अपने आप असम के एगो गांव मयोंग पहुंच जाला आ फिर ओहिजा ओकरा कुछ काम पूरा करे के पड़ेला जवना का बाद ओकरा एगो यक्षिनी से भेंट होला जे ओकरा के एगो शर्त देला कि अगर वो ओकरा साथे सेक्स ना करी तो सोकू ओकरा के मार दीहे। बाकिर ई सीन तनी आशुरचना से राखल गईल बा जैसे कि खेल वयस्कन के खेल ना बन जाव आ साफ सुथरा खेल बनल रहे। ब्रह्मपुत्र के किनारे बसल मयोंग में वो रात बहुत अन्हार रहे। करिया बादर पूरा आसमान के एह तरह से ढक ले रहे कि एक संगे बरसात होई त तबाही ले आई। शूटिंग खातिर यक्षिनी बनल फाल्गुनी अप्सरा जैसन लागत रहले। वो अधिकतम अंग देखावे वाला कपड़ा पहनले रहले। शादीशुदा मेहरारू निहर उहो पूरा मेकअप कैले रहे। बस मांग ना भरली काहे कि ओकरा स्क्रिप्ट के मुताबिक गेमर के खून से भरल रहे। उनकर ब्लाउज के ऊपर के कुछ बटन खुलल रहे जवना पर उनकर पल्लू महीन रेखा नियर सिकुड़ गईल रहे। दाहिना ओर के उभार तनी उजागर हो गईल रहे जवन उनका के नर्सिसिस्ट मेहरारू के रूप में देखावत रहे। जब उनकर पहिरल पायल अन्हार में छानत रहे तो पूरा जगह एगो आध्यात्मिक आनंद से भरल रहे। सब कुछ तैयार रहे। पटकथा के हिसाब से बैकग्राउंड में कुकुरन के रोवाई बजावल गईल आ कैमरा सीधे ऋतुराज के लगे आ गईल। शूटिंग शुरू हो गई। ई खेल खेलत खेलत हम अचानक कहाँ आईनी, यहाँ रोशनी नइखे, हमार कमरा कहाँ बा, हमार परिवार, ऋतुराज मन में कहले। तबले जवन बादर अभी ले छाया में रहे वो अपना रंग में आके जोर से गर्जना करे लागल। ऋतुराज जब सीधा रास्ता पर चले लगले तो उनुका के किनारे ले अइले। जैसे ही ऋतुराज कुछ देर खड़ा हो गईलन। जैसे ही वो पीछे जाए खातिर मुड़लन त सामने देखलन त एगो अप्सरा लौकलन। लड़की ओकरा सोझा खड़ा रहे। एगो डेराइल ऋतुराज अपना किडनी पर अतिरिक्त जोर देत उदास आवाज में कहले, राउर परिचय। ओकरा के देख के वो मुस्कुराए लगली। कुछ देर बाद वो चुप्पी तोड़ के कहले, का रौरा अपना जवानी के हमेशा खातिर मजा लेबे के चाहत बानी। उनकर बात सुन के ऋतुराज कुछ कहे वाला रहले। उनुका के सुन के ऋतुराज कुछ कहे वाला रहले की बरखा होखे लागल। दोनों देह पर बरसात के बूंद गिरे लागल। यक्षिनी बनल फाल्गुनी के भींजल वस्त्र में उनुकर निकलल स्तन साफ हो गईल आ माथे पर लगावल लाल बिंदु नियर गोला पूरा माथे के पानी में बह गई। हवा के चलते उनकर पल्लू एगो औरी सरक गए। वो ऋतुराज के लगे आके मंद आवाज में कहले, कहीं। ऋतुराज डर से कहले। उनकर जवाब सुन के यक्षिनी उनका के जमीन पर गिरा दिली। लेकिन जमीन पर गिरते अचानक गोलीबारी वाला जगह के बत्ती बुझ गई। अचानक बत्ती बंद होखला से घबराहट ना भइल, लेकिन रोशनी के मदद से बैकग्राउंड में बाजत रोवत आवाज बंद होखे के चाहत रहे। बाकिर आवाज जारी रहे। ए अराजकता में जहां ऋतुराज अहुरी फाल्गुनी गले मिलत रहले, ओहिजा अचानक ऐसन आवाज आवेला कि केहू सेक्स करता रे। आवाज बहुत जोर से आवत रहे, आहा छोड़ फा हमरा छोड़। ई पटकथा के हिस्सा नहीं थे। ई आवाज ऋतुराज के रहे।
हम तोहरा मादक देह के ना छोड़ब, तोहरा के चुस्की ले। आह, आज यह बरसाती रात में यह जवानी के ताप के धोवे दी। बहुत देर ले आवाज चलत रहल, आ पेड़ जैसे ही आवाज आवल बंद भइल तुरते बिजली आ गई। जब बत्ती जरे लागल त चालक दल समेत सभे देखलस कि ऋतुराज के पूरा चेहरा पर लाल लिपस्टिक अहुरी सिंदूर लागल बा, अहुरी उ फाल्गुनी यानी यक्षिनी पर लेट गईल बाड़े, जेकरा के उ दोनों हाथ से इतना कस के पकड़ले रहले कि ऋतुराज के पीठ में नाखून अटक गईल रहे। जब लोग नजदीक जाके फाल्गुनी के चोटी से ओकरा के उठा लेले त सभे चिल्लाए लागल। फाल्गुनी के मौत हो गईल रहे। उनकर चेहरा आ गाल पर बहुते चोट लागल रहे। आसपास के बालू पर धीरे धीरे खून बहत रहे। एगो सबसे उल्लेखनीय बात ही रहे कि चारों ओर बालू पर यक्षिनी लिखाइल रहे। फाल्गुनी के खून से कैमरा अभी चालू रहे, सब कुछ रिकॉर्ड होखत रहे। फाल्गुनी के हत्या से सनसनी पैदा हो गई, काहे कि उ एगो जानल मानल टीवी स्टार रहली। चालक दल आ ऋतुराज के पता रहे कि उ लोग फाल्गुनी के ना मारल, बाकिर केहू ऐसनो रहे जे ई काम कैले रहे।